उही नाम से ना संगवारी हो, हम एखर बर ना पिचकारी नहीं ले रहे हैं, मुंह भर के ना इसने मार देथे कहिके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी व्लॉगर मा। त बिहना बिहना टाइम में आवे उठ के सिर्फ एक ठो चीज ला मांजत हे, तेल डब्बा ला। वही निकत रहिस काली कि तेल डब्बा, तेल रहिथे तभेच मिठाथे साग भात ह कहिके, उही नाम से मांजत धोवत हे। लगत हे कल मैं नहीं गया ना दुकान, त आज मोला भेजने वाला हे कहूँ लगत हे। आज भेजबे ना? है? हाँ, वो कहत हे। उच नाम से रहे ना, बिहना रिच ला पहली मांजत हे। अब चाय बनात हे जी। ए, मैं चाय बनाथे कतरे जी, पानी बस माढ़े हे म तो। गरम, अच्छा, पानी निकालबे। हाँ, हो गे जी, गरम हो गे जी। मैं नहीं निकाला भैया, मोर नहीं बने। एक हाथ में नहीं बने निकालत, तै निकाल, तोर से बनही। भाई, भैया निकाल देथा। ए दे। कतकन? एक गिलास चलही? आधा? मढ़ा दो। त संगी हो, ए पानी ला निकाल के ना, सुबह सुबह ह नमक पानी डाल के कुलकुला करथे। काबर कुलकुला करथे? खर दांत ह पिराथे ना, त कुलकुला करत हे 2020 ले, है ना जी? लॉकडाउन आइस ते साल ले, उही साल के ना कुलकुला करत ते साल ले, खर दांत कब्भू नहीं पिरा हे। नमक पानी ले न सुबह सुबह कुनकुनहा पानी म हे करत हे, त 5 साल हो गए। हई, 2025 लगे, हाँ, 5 साल हो गया। अब भूल गिनबे त 6 साल हो गए ना जी। त 6 साल होने वाला है, मानबे त। जनवरी में तो जी, हो तो जनवरी, 5 साल तो हो जाएगा। हाँ, कनकी कोढ़ा वाला का करबे? बेचा देता। त कनकी कोढ़ा वाला है कते संगी हो, त तब ले ना ओखर दांत ह नहीं पिराथे। त चली कनकी कोढ़ा वाला कती देखथन। त बाबू उठ गे बिहना ले। दे, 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 दे। ठंडा लगत बाबू आज ना का? बाबू ल ठंडा लगत, का मोला लगत, रश्मि चले लगत हे। त चला संगी हो, देखथन हमर ए मोहल्ला म कनकी कोढ़ा वाला हे, बृहस्पति सुंदरी। अउ संगी हो, कल मैं बूता करत हन, दी काम ला करे हे दे, सेटरिंग लगाए हन। अभी सेटरिंग नहीं लगे हे, मान के चल डंडा मन ला खड़ा करे हन, बल्ली मन ला। त हे वाला आहे, तेल देखथन कसने हे आदमी हे। या बिहना बिहना टाइम संगवारी हो, देखा हमर मोहल्ला ला। अब मैं बिहना ल वीडियो बनाता। अब भौजी, बनाओ, बनाओ कहाथे। काय चलत भौजी? कचरा फेंके गिस हे तभी। कछु नहीं, नहीं। नावा, नावा कचरा ल फेंकत हस कथा। त नावा परही ने भौजी ह। त संगवारी हो देखथन, हे वाला आहे, कनकी कोढ़ा वाला। ए, कनकी कोढ़ा वाला। त देखथन, आदमी कसने दिखत हे। त संगवारी हो, सुबह सुबह एदे हमर मोहल्ला का हाल, सब कचरा वचरा फेंके जात हे मस्त। अउ ए सोर हमर घर इसने दिखत हे। अउ एती हे गांधी चौक, ए ट्रैक्टर खड़े एती हरे गांधी चौक, मतलब हमरे मोहल्ला हे। फुग्गी, अउ एदे हमर परोसिन बेचारी बिहना ले लिपत हे। अच्छा लड़की गाय मन गा हमर मोहल्ला के। त संगवारी हो इसने दिखत हे, गोलवा घुमा देथन। भाई के चला संगवारी हो, कनकी कोढ़ा वाला भाग गे कहूँ लगत हे। नहीं आज जी? कोन जनी उनको तिल भाग गे, तरिया पार के तिल कहूँ लगथे। धर, तोर कनकी कोढ़ा ला। एक दिन आओ इसने दे रहे। हरिया, हरिया, हरिया। कैसे मशीन चालू कर सकत जी? नहीं भर सकत हे, हेमा? है? त संगवारी हो, नल आइस ना, त मोहल्ला में जात रहिस हे भरे ला। 2018 के बात हे, ओखर पहिली, 18 के पहिली हे, त नल आइस ना, तहन नल ह बने लगिस, नल ह टेंड़ई ह दुख लगाए। अब एदे मशीन लग गे ना, तब नल टेंड़ई दुख लगथे। त मतलब ना, जतके दिन ब दिन हे हो जात, असने ना आलसी। त भगवान कसम, देखत हस, एक ठो डुल्लू ले धोए बा, वो मशीन ले चालू करे हे। पानी भरबे? अब मैं का जाना दादा, पानी भरबे तेला कहिके। अब लेकिन हम आँखी में देखत हन, तेल गोठिया पा रहे हैं, एक ठो डुल्लू ले धोए जबा, मशीन चालू करे हे कहिके। त इल भर चालू करत जी। हाँ, देख रे। या ईट रही के। नल में सही खादा खुदू आ जाथे ना, का के होई जी? भाई के नहे ना मुरझात हे सिलेंडर हे, मा अंदर का सिलेंडर कथे नहीं, ते मुरझात देख रे ना, खादा खुदी आत होही। देख, कतका फरियात हे। काई बस आथे पाइप के नहीं? त संगी हो, हमर घर के पानी आड़ गा मिठाथे हमन ला। आप मन कोनो दिन आहा, त आप मन ला हमर नल के पानी पियाबो, है ना जी? काबर मीटअप रखबो कहत हन अब हमन। मीटअप जानथस बृहस्पति? है? मीटअप नहीं जानस? मीटअप ओला कथे जेमन जतका जी सब्सक्राइब करे थे नहीं, सब्सक्राइब करे थे, ते मन आथे, काबर ओ मन ला पता रहिथे, इनवाइट करे थे, त मीटअप करथे ना, सब झिन ला बला के ना, नाश्ता पानी, मतलब सब झिन मतलब आथे गा, ए हरे, अउ अच्छा रहिथे नहीं, ते नाश्ता पानी करवाथे। कहाँ फंस गए? सुनत हस नहीं मोर गोठ ला? मीटअप करवाथे, ओला कहिथे, मतलब सब झिन मुलाकात करे आथे, तेला कहिथे मीटअप, यानी मीटिंग। अउ मीटअप कह देथे नहीं, त हमू मन उसने करवाबो जी। आही ना, सब झिन नाश्ता पानी करवाबो। एक दिन साल में कम से कम एक घांव मीटअप करवाबो। हाँ, भुलाबे मत अभी, हाँ, कहत हस। त देखत हव संगवारी हो, अपन हा चालू करे हे, अपन हा पानी भरत हे, अउ मोला बंद करे बर कहत हे। त हमर मशीन ला देखावत हंव संगवारी हो, ए दे बेचारा हा लगे हे, टेड़गा लगे हे दे, ए बंद कर देथंव। अब ए दे दुनों कोई सुते हे, काशवी अउ शुभू, अभी उनकी नींद नहीं खुले हे। त संगवारी हो, घर बनात हन, वह देखा सूर्य एकदम मस्त हमरे जगह सीधा आवत हे। त इसने आही जाड़ घनी, अउ एकदम सोझ ले निकलत हे, देख लेवा, अदिच कराथे अंजोर हे ना जी। त देन चाय वाय देना, एहे डाले धन नहीं हो, हैं? चाय पत्ती शक्कर वक्कर डाल डरे। दे जी, बिहना ले जब तक चाय नहीं पीबे तब तक ना, कैसे तो मोला ना अच्छा नहीं लगे, ओह नशा हो गए। त ई नशा से याद आई संगवारी हो, आप मन ला बतात हंव, पतियाहा नहीं तुमन, पतियाही धन नहीं जी, बताहा तेला। वैसे ते का जाना सच में, का बताहा तेला, बता तो, का बताने वाला है? नहीं है। त संगवारी हो, मैं बताना होते नमक पानी कुलकुला करथे कहिके, त कुलकुला करत होते। त संगवारी हो, मैं बतात हंव भाई, एखर कुलकुला ले देखाव मैं ह। वो दूसरे कुलकुला करथे, अउ कस न करही, वो दे भर के दे पूरक दिस। ये ला कहिथे, उही नाम से ना संगवारी हो, मैं एखर बर ना पिचकारी नहीं ले रहे हैं, मुंह भर के ना इसने मार देथे कहिके। त संगवारी हो, मैं बतात हंव, का बतात रहे नशा के बारे में। हमन सिर्फ चाय बस पीथन ना जी, चाय बस हरे एक ठा थोड़ा बहुत ओला कहा जाए नशा। अब हर घर में पीथे अउ नशा में नहीं गिनती आए। त मैं हा, मोर भाई हा, बृहस्पति हा, हमर लइका मन जतका झन, पांच झन, बाबू हा कभू कभू पी लेथे, कभू कभू भैया गिनती में नहीं आए हो, कभू कभू हा। ओहू म आन कोई दिही त बाबू तो कन कंजूस बनी के। काहे बाबू थोड़े सुनत हे करा? बाबू! ऐ। त ना, बाबू ह नहीं पिए, अउ हमन ना, अउ हमू नहीं पियन ना जी, महू नहीं पिया, मोर भाई नहीं पिए, कोई नहीं पियन। अउ मुर्गा मछली कुछु नहीं खान, पूरा कहा जाए निंगा शुद्ध शाकाहारी अउ शुद्ध दरवा नोहन, मतलब नहीं जी, का कहिथे जी, मतलब नहीं पीने वाला ना जी। त हमन ना कुछु नशा नहीं करन, अउ कहा जाए ना निमगा साधन मोहल्ला में पूरा महंत हन ना जी, साहेब, साहेब। त ए दाई चाय का मस्त। अब बिस्कुट उस्कुट नहीं है जी? है? दे भाई बिस्कुट दे, चाय बस ले दे, देख मांग दे, देवत नहीं तक मन अकेला खा रहे देते है। हदरहीन बनी के संगवारी होए है, बल्कि मोटात है इसने हदराही के मारे। कतका मोटी हो गई हदराही कर करके। अब कति कति के लकड़ी पाके जी, एकदम यही दिखत है, खतरनाक टाइप दिखत है। त संगवारी हो, बिहना बिहना टाइम में ठंडा लगत हे, ला देना जी। दे, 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 दे। दे। त ना, मैं कहे ना, कल 15 मिनट के वीडियो बनाबो कहिके, तब 15-16 मिनट के बने रहिस। त संगवारी हो, आप मन सपोर्ट करहा, काहे 10 मिनट में ना ऐसे आथे अउ चल देथे, मतलब, यही नहीं बन पाए, का कहिथे जी? वीडियो नहीं बन पाए। वो 10 मिनट के चक्कर में ना कैसे कैसे करे लगथे। अब 15 मिनट में ना एकदम बिंदास ऐसे बनाबो। नहीं होहे जी, 15 मिनट अभी कहाँ होही? त ऐसे मना बिंदास बनथे ना जी, ये वीडियो हा। ये करो बैठ के पिहा दे बाबू ल चाय दे। हाँ, त संगवारी हो, गुड मॉर्निंग वाला चाय है। काला धांसे लगही। माटी ये पटकाते हैं। ऐ, त हमन ज्यादा वही कर देन का वो ऊंचा का? ज्यादा माटी पटक देन। अब बन गए माटी ला रे, थोड़ा ए पार सामने सामने में कम पटके रहेन त। त जी, कम पटके ना त बन गए, नहीं तक मना अभी निकाले लगी कहत बाबू है, वो पार के बड़े हो गए बल्ली है, माटी ज्यादा पाट देन ना। जाना सच ना? जानो डब्बा लाना, लिखे वाला ला। लिखथन नहीं, तेला ला। तोर चाल जुड़ो दे, ते ठंडा ल पीथस, हमन थोड़ा गरम गरम ल पीथन। जा लाबे। जाओ ना जी। हैं? चाय पी ले। चाय पी ले ला। नहीं, ते हम पी ले ली जी। कैसे कर बाबू? कुछ ही पाना? कामा? कोचई पत्ता कहाँ बाबू? अच्छा हाँ, कल ये डहर बना रहिसे, ये वाला बात नहीं, पत्ता का पत्ता टोर के खा दे हे, बिलई हे, ये दे, बिरस्पति हे। कल इढ़ा नहीं बना रहे ना, उन टोरे तो कहाँ से दवाई अतके बगा थोकन हे। तो संगवारी हो, तो बाबू हो ना, हमर मुनगा ल एकदम ई स्प्रेयर ला हरे, इलेक्ट्रॉनिक, ई मना सींच सींच के, सींच सींच के हमर मुनगा ल पूरा सुरक्षित रखे हे। त अतका मुनगा खान, अतका मुनगा खान, अब मुनगा नहीं मिठावत हे। त कमेंट्स कर रही है संगी हो, आप मन ला मुनगा चाहिए त तीर तिखार के होवा ना, जोंधरा भिलौनी के तीर तिखार के, त आप मन ला अब नहीं का जोंधरा के आसपास के होवा ना, त पहुँचा सकत हन ना गा। बेचबे धनी बाबू? दिला तेरी आगा नहीं दिखत हे। बेचबे धन नहीं गा? हाँ? हाँ, बेचबो कहत गा, मुनगा ल बेचबो कहत हे। भारी काठा रखे से नापे के गा? अउ का दवाई बाबू? अंगार हे। अंगार यानी आगी बरोबर जर के मर जी कीरा मन। त संगवारी हो, दतकी बड़ बारी हे दे, लेकिन अखर बना स्प्रेयर ले बाबू ह, भारी सेवा जतन रखथे बारी के। कोनो समय कुंदरू निकलही त कुंदरू ल बेचही, अउ अभी मुनगा निकले त मुनगा ल बेचथे, अउ गन्ना ल बेचता दनी का? सब ल बेचथन कहा बाबू ह, जान दे। पीदर चाय जी, मोर लागू पीदर, मतलब तोर चाय जी उड़ा गे रे तेखरे। हाँ भैया, महू बैठ के पीहा। लइका मन ल उठाना। अउ हे ला, उठा दे जी, अब्बड़ बेले सुते हे, नन सुते रहन दे। रात के सुती से सुते बा, टीवी देख के सुतथे ना। सामान जोरा हे ना, जाबो कह के जोरे हन, ते मा देखबे डब्बा। ला, ला ना जल्दी जी, तहूँ ह निमगा खेलत खेलत लात रहिथस। त संगवारी हो, काला हे जानथा? ए हरे डब्बा मोर। त ये लिखाथे सामान ह, ये कई चीज, ये मोरे डब्बा हे। खोल के उल्धा धरे रहिस। काला धर के? दे कैंची, एहे ला, पत्ती ला। दादा। ना। पेन तो नहीं है भाई। ए, त पेन कहाँ है जी? पेन ला निकाल देस का? ला पेन ला, खोज के ला। कहाँ पेन है? नहीं है, मैं कई बार मैं कहाँ दिखी दे? तो कहाँ है? दान देखना कहाँ, मैं तो निकालेच नहीं है। देख, वही सब निकाले। त संगवारी हो लगत हे, अब मोबाइल म ना लिख के लेगे लगही नोट्स म। हाव जी भाई जी, हम लिख दिया था नोट्स म, नोट म लिख दे रहे था, पहले पेन कॉपी में लिखता देखा ले। त संगवारी हो सामान ला, छोटे मोटे सामान ला न लिख लेता ताकि भुलाओ मत। एखर लिए लिखता, कहीं फेर दुकान जा, फेर दुकान जा, फेर आ, फेर जा, तेखर से त। त संगवारी हो दे रेडी होत हे एकदम युद्ध म जाए बा बाबू ह। कीरा मकोरा ल अइसे मरान मारही, अइसे मरान मारही, बेचारा मन कर, ओमन कर हथियार सिर्फ एके ठे हे, खा खा के खिक कर देथे। बाबू के हथियार ए हरे, अलगा थोड़े का नहीं लगे। वो दे देख, एक बंदूक कसे दे हे, वो दे, बेका का? हला। ले जल्दी जागा। चालू करना बाबू। ए, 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 ए दे। कैसे का? चालू हो गया, चालू हो गया। चार्जिंग कम है बाबू। गुर, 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 गुर करत हे, पेट गुड़गुड़ात कहूँ नाक। त संगवारी हो, बाबू के घर रहे ह, ठुस हो गए। त चल, चली। ठुस हो के नहीं चलत जी। नहीं चले, नहीं चले, चार्जिंग चढ़ाए लगही अब। चार्जिंग हवे, कैसे नहीं चलत हे? देख, कैसे नहीं चलत हे ते। दे ल भेग रख दे। ले जल्दी जल्दी बता, का का लगही तेला? तेल। तेल। हरदी। हरदी। हरदी? हाँ। लहसुन। लहसुन। देख, चेथी ल खजवा ले कनी। थोड़ा कस के गोठियाना। जीरा। हाँ, अइसने गोठियाते। आओ, चार, पाँच, ठीक। पाँच ठो सामान नहीं? हाँ? शक्कर। 1 किलो धन 2 किलो? 1 किलो। ठीक, त संगवारी हो, मैं जात हूँ मोबाइल ला चार्जिंग करके। त ये दे हमर चार्जर, त घर बनात हन त पूरा सामान ह जतर खतर एती तेती परे हे। त संगवारी हो, मोर आत ले दोनों भाई बहन उठ गए हे और रिमोट बर लड़ाई होत हे। वो कहत रिमोट ले मैं धरा, वो धरा, कब्बू नहीं धरत आदमी ह, रिमोट ले धरत हे। धर जी तोर सामान। Thank you कहत हे दादा। छत्तीसगढ़ी में का कहथे जी? धन्यवाद। धन्यवाद। नहीं, हाँ, धन्यवाद, शुक्रिया, धन्यवाद। त संगवारी हो, भारी धन्यवाद, शुक्रिया कहत हे। त अतका में खुश हो गए। काला जी? ए दे रे, अब माचिस नहीं हे एको ठन नहीं। कान खोद ले पुरता होही धन नहीं। हवे जी, आगे तीर म रख दे रे भैया ला। 200, ए दीदी सामान हर संगवारी हो देखात हंव। तुम्हर गाँव काखर का रेट चलत बताहा। त 5 रुपया के पेन लाए हंव। अब पूरा टोटल सामान हरे 1 रुपया कम 80 होहे जी। त 1 रुपया का जो मोला ले, 1 रुपया के दे सर के, त हाँ, 80 होइस हे। ये दे thank you, thank you कहे आहे मोर बेटा ह। कल के गोठ अच्छा लगथे गा? शादी बर बिहाव करबे मोर गा, कहिथे हव कहिथे हे ना बाबू। अते हे ली जगह रखे चावल ला। है? दे, रख दे न, उही हम रख देबे। त सुन, मैं थोड़ा कन आत हंव, एक कन आत हंव घूम के। त संगवारी हो, घूमे जात हंव कि बताए हंव ना, एदे ऊपर म घूमे आए हंव, देखाए बर आए हंव आप मन ला कि इसने होय हमर सेटरिंग हे दे। लाइव हे संगी हो, आज आप मन कर आज ही, यानी कि आज बनत हे, कल आज ही। आज के तारीख हे संगवारी हो, देखन दे, भुला हो जाथे। 25 हे त 26 के आज ही संगवारी हो। अउ देखा एदे, एसो ले हमर गांव के सुबह सुबह के नजारा ऐसे दिखत हे दे। त संगवारी हो, मोर माफी दे दे रही हगा, का मोर वीडियो थोड़ा लंबा हो जाही ना, एखर वजह से। अउ ए दे सुबह सुबह सूर्य। त चला देखात हंव बृहस्पति का करत हे ऊपर ले। अउ मैं कहि दे हंव घूमे जात हंव कहिके, त घूमे गे हे कही। त संगवारी हो, मैं कहे ना घूमे जात हंव कहिके, त देखथंव वहाँ का करत हे ते। अई कुछुच नहीं करत हे, का करत हे त अभीच निकलिस बुलुंग ले। अउ नहीं देखत संगवारी हो मोला। बस सामान लाए तेला ढारही भाई के तेखर ले। का करत हस जी बृहस्पति? खाली करत हस शक्कर ला। ए बाबू, ये मोर बाबू। त संगवारी हो, बाबू ते जाके मुखारी उखारी घसत हे, त इसने दिखत हे दे। अब हमर पाइप ह तो, पाइप ले रहन दे, ओकर कलर उड़ जाही घाम म कहत रहन। त तो छते म लगही, उड़ही त नहीं उड़ही त एकेच हे। त संगवारी हो, नीचे उतरथंव मैं ह। त संगी हो, कासू के ते टीवी देखई हे, अउ एखर इतरई, अउ गाड़ी चलई, जेसीबी, अउ एखर इतरई ये दे सामान के ना जी। अब बाबू के इतरई वो दे, अब मोर इतरई वीडियो बनई। का साग रांधबे? सुन ना, होगे कौन लगथे जी, 15 मिनट जी। दार मढ़ाबे। त 15 मिनट होगे, ले ना, अब हे कर दे। बिहना ले हम 15 मिनट की वीडियो बना दे रहेन। एक ठा वीडियो बना देबो शाम बर। नहीं बनी? ले त। हे कर, एंड कर। लेवा संगवारी हो गई ना। हाँ, अब कैसे बनिस? त मैं कहत हंव, मोर आवाज ह थोड़ा साफ जाही। थोड़ा गला ले कर लेथंव साफ। ए बा, दादा, देख ले, कुकुर बिठा रे ट्रक म। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, लेवा रखत हंव। पूरा मोला गोठियाने देबे का बाबू? जेल लेगत हच? हाँ, ले। त लेवा संगवारी हो, बतावत हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, संगवारी हो, लेवा रखत हंव, है ना? लेवा रखत हंव मैं, हाँ। मिलबो आप मन सो कल के अच्छा से व्लॉग मा। तब तक बर बाय। त संगवारी हो, कासवी के दांत टूट गे, देखा, भोपली हो गे ये। अब तो दांत ला देखा गा, ये जीभ ला देखाथे। भैया, अतके कुलकुला कर रही, पानी पी लेता, हाँ, खून ह रुक जाही। चल, चल। त संगवारी हो, ये बिहना बिहना ले कुंदरू टोरे गे हे करेला ह। करेला चे भैया, कुंदरू टोरे गे हे कहत हे। करू, करू।